सभी श्रोता ने म्हारा घणा घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं बैसाख री, और माता बहना छोटी बच्चियां बैसाख नावे तो इतो फल मिले, जको आपां मांगा नी तो बैसाख नावां तो आपां ने घणो ही फल मिले, जको चीज मांगा जको ही बा देवे आपां ने, पीपल देव देवे। तो एक बांदरी बैसाख नाई और एक बेटो 78 पोता पाई। किकर तो बा 78 पोता पाई और किकर बा बैसाख नायो, किकर बा राजा री राणी हुई, जिनी बात केवूं। तो बू एक शहर हो, एक शहर हो न उठे राजा रेवे। बे राजा पूरा गांव रे माई मानीजेड़ा बू। तो बाणो कई नेम हो, आई साल बैसाख आवतो नी, तो नित रोज बैसाख 4 बजे उठ न बे तो आपरे बढ़िया हिनान पाड़ा करने उठीज जाता। के भाई आपां तो आपां रोजीना नंदी रे माई नावने जावे बू। तो बू बे आपरे रोजीना हिनान पाड़ा कर बैसाख नावे, एक महीनो ताई नावे बे। तो यूं करता करता बू बांदरी बे राजा नावने नी आवे नी, जिने पहली बा नंदी रे माई कूद जावे। बा तीन छिमकियां मारे। बा तो हिनान पाड़ा कर चपल चपल न पाछी हिनान कर बारे आन बैठ डाला में चढ़ जावे। तो राजा साहब आया बेगा बेगा न कियो रे मारू पहला न भले। ओ समदर कुण किनी छाती पड़े? तो सबां ने ठा है कि भाई राजन जावे 4 बजे नावने, तो कोई नी ना सके, मारू पहला न छाती किनी पड़ी के। तो वो राजा साहब रे मन में अबजो से। तो राजा कियो पतो लगाऊं। एक दिन हिनान करियो, दो दिन करियो, 30 दिन करे तो बा हगे ही बो सरवर झिकोलड़ो। बा बांदरी तो सुबह बेगी आवे। राजा हूँ पहली 10 मिनट माई कूद। बा तो फदक फदक कूद, हिनान पाड़ा कर, तीन छिमकी मार, एन बारे आन बैठ डाला माथे। तो राजा हाजरिया ने बुलाया बू। पोरादार ने कियो थाने पोरो लगावणो पड़ी। के हैं थाने पोरो। तो भाई राजा साहब रे आगे कठे हाजरिया जावे। तो के कोन राजा आपरो आदेश है तो मैं पोरो देवां। तो बे पोरो लगावण जावे बू 3 बजे ही जाता। एक दिन पोरो लगायो न बा बांदरी हगे कूद हिनान पाड़ा करन बा तो जान बैठ जा डाला माथे। तो एक दिन बे आईगी कर दी के भाई यो तो जिंदो रे। मानखो कोई आयो ही कोनी। दूसरे दिन बा हगे बांदरी भले चिपल चिपल करन तीन छिमकी मार हिनान करन डाल माथे बैठ। बा तो फदक फदक जान डाल माथे बैठ जा। तो राजा साहब आया न कियो रे हगे समदर झिकोलड़ो पड़ियो। एन मारू पहला कुण हिनान? थां दो दिन या पोरो लगावन की कोई कोनी। तो कियो राजा साहब आपने कई बात बताऊं? किनी देखा ही नी तो मैं झूठो किकर? मैं तो आ बांदरी है के। आ तो नावीज। इने देखा मैं तो दो दिन या। आ तो माई कूदे, चिपल चिपल कर, हिनान कर, तीन छिमकियां मार न कूद। पाछी कूद जा तो बारे। तो राजा ने री आई रे के मारू पहला ना बांदरी नावे। बा तो बू, वे तो हाजरिया ने कियो के इने हंकल घाल लो, इने अपणे मेलां में। तो बा बांदरी तो बू नावती न रोजीना। जण बांदरी रोजीना बा हिनान हंपाड़ा करती, न बा मन में करती। ए बैसाख मैं हिनान करूं, हंपाड़ा करूं, तो मने तो राजा बर मिलनो चाहिए के। बा मन में रोजीना बैसाख नाऊं न मने राजा बर रेणो चाहिए के। तो बी लेन जाता। राजा साहब इन बांदरी लावे न हातू राणियां देखे। हात राणियां आगे, हातां री टाबर को। तो राणियां मन में होचियो के हात राणियां बतो बती बैठी है, खूबसूरत फूटरी। इने बांदरी क्यों? इन बांदरी छाती कूटो कुण करी भाई हेंग दिन? कुण तो रोटा जिमाई, कुण अटीटी बांधी, कुण करी? ए राजा लेन आए। तो राजा बू आपरो मेल नी, उन मेल में बांदरी लेन जाता। बढ़िया मेल जठे बू ले जान पागा रे बिने अटकाई दी। तो बिन बांदरी ने पागा रे अटकाई बू राजा साहब थूके न बा चाट। यूं करता करता बू बिन बांदरी आशा रेगी। थूक री आशा री बू 17 पोरा हा बू आगे। तो बू बिने आशा री पेड़ दिखण लागो, राजा रा राजी हिया। के भाई हातू राणी हाता रे टाबर कोनी। इने टाबर। आपां तो न्याय लिया भाई। अरे। भाई मारे एक आधो लड़को है जी नी, हाँ। तो राजगद्दी तो लेई। लेई। ने मारा पड़ता दिन आवे है। हाता रे एक री टाबर है कोई। नहीं। राजा इत्ता राजी हिया तो राजा साहब कियो ये बांदरी। अरे। कियो काई के भाई मैं तो जाऊं शिकार खेलने। खेलने। थारे दुको पाछो लागे नी। अरे। तो दो नंगारा लान दे दूं थने। हाँ, डाको दे दे। थू डाको दे। दे, मैं आ जाऊं। तो मैं आ जाऊं, कठी है हूं तो हुणते ही बाजा। अरे। के है के मैं हुणते ही आई जाऊं। तो बू बे लान मेल दिया दो नगारा। अरे, आला में। आला में। अरे। एन बे राजा साहब भी रे। बे शिकार खेलने जावे। अरे। बे जावे न बांदरी में जिन्नवर रेगी बू। रेगी। बा कियो मन में होच्यो के राजा आवे के नी आवे देखणे। अरे, फदाका मारे। बा फदाका मारनी हरू ई, कणे इन बाजो देवे, कणे इन मा डाको देवे, कणे इन मा देवे। अरे। बा बाजा बजावण लागी, राजा साहब कियो रे, बांदरी दुखणो हरू है। आंख फूटणी वे न गोदो लागणो वे। लागणो वे। जको आपां बारे नीरिया नी, हाँ। जण आपां तो बांदरी दुखणो हरू है। राणिया गिंदरत करे कोनी। अरे। राणिया बळे रिया। रिया। एन के मैं तो पाछो। जाऊं हूँ। मैं तो पाछा घिरे। वे पाछा घिरिया न बू मेला में आवे। अरे। धके बांदर जी बैठा। बैठा है। बांदरी भाई बैठा, राजा साहब ने देखिया न ही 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 करने बेगा। ओ, दांत काढ़िया। दांत काढ़ ने बे हंसण लाग। राजा कियो ये बांदरी यूं काई करे है ही ही? ओ, तमाशा। यूं तमाशा काई करे है? तो कियो राजन मैं जणे पाछा आवो के नी आवो? अरे, तुमार लियो। थार तुमार। लियो हूँ। तो राजा मन में होच्यो के ओ तो जिनावर रेगो। रेगो। हमें जे बाजा बजाई नी फोड़ दे तो आऊं कोनी। आऊं कोनी। आ तो ई बुलावे के। अरे। तो वो राजा साहब तो शिकार खेलने जाता। है। राजा एक दिन दो दिन ही कोनी गया। अरे। एन लार दुखणो हरू। दुखणो हरू यो बू न बा तो बाजा बजावे। ओहो। तो बाजा फोड़ दिया। ओ, नगारा फूट गया। नगारा फूट गया नी तो ही राजा साहब आया कोई। कोई नी। राजा साहब फिरे बागां रे मायने। अरे। के बा तो बांदरी ही बजावे बाजा। बजावे है। बा तो ई नगारा। बजावे। आपां तो नी हालां के। हालां कोनी। आपां तो पर फिरां के। हो, हो, टेलां। टेलां। अच्छा। बाग देखां चेरुमा टेलां फिरां। अरे। एन बात ई करे। करे। राणियां ठा पड़ी बू। पड़ी सा। राणियां के राजा एन आ बांदरी बातां करता। करता है। के भाई मारे दुखो पाछो लागे नी। अरे। जण राजा साहब कियो थारे लागता ही थू बाजा बजाजे। बजाजे। थू नगारा बजाई मैं कठी आऊं तो आय। जाऊं। आपां हालो हातू ही के। आपां हालो। जे इने लड़को तो हेगो, ओहो। तो आपां ने कोई गिणे कोई नी। हगलो इने मान बजी। बजी। बे हातू ही आवे बू। अरे। हातू ही झूलरो आवे ना, आवते ही कियो काई बांदरी? हाँ। के मारे दुख लाग। ओए। मने राजा साहब कियो भाई नगारा बजाजे मैं पाछो आ जाऊं। आ जाऊं। राजा तो पाछा आया ही कोनी। आया कोनी। के राजा हूँ काई करी? अरे, मैं आएगी। मैं लुगाई हाँ। अरे। एवे जड़ी बात माने कह दे। कह दे। तो के दाई माँ ने बुला लियो। लियो। के मैं तो मारे बतूं बती हमजा। ओहो। हैं के मैं बतूं बती। हमजा, हाँ। तो मारे एड़ो रीति रिवाज है अठे के टाबर टींगर रेवे नी। हाँ, पाटी बांधो। आंख्या आगी पाटी बांधो के आंख्या आडी। अच्छा। हैं के आंख्या आडी पाटी बांधो। बांधो। तो बांदरी बापड़ी भोली बू। अरे। हमजी को। नी। पाटी बांध। दी आंख्या आडी। आंख्या आडे पाटी बांध। अच्छा। एन बिने बू लड़को जलमियो, ओ फूला रो भारो, जू घड़ी देखे जड़ो। देखे जड़ो। हगे राजा रे उणिया रे। ओ फूटरो। फूटरो। एने बे राणियां आपसरी में हानिया देवण लागी। अरे। के हटके तो ले जाओ इन लड़का ने। लड़का ने। दासियां ने केवो के ले जान बूरियो के। उकड़ी में। उकड़ी में। अरे। केजो मती, एक दासी ने राखती आप रे खने बू। हाँ। बात ही करजो मती ना, पर राणियां जावां तो चावी है जावां। है जावां। बेगो बेगो बू 4 बजे यो। हाँ। गाल ठीकरी में टाबरियां ने मेल। लियो है। बिने बू ले जान उकड़ी में भराई दियो। भराई दियो। एन कांकर पत्थर ला। हाँ सा, मुंडा के नाख दिया। मुंडा के नाख एन आंख्या खोल के थारे बांदरिया रे बळकट बेटा पड़िया। पड़िया, अरे। ए पड़िया भाटा न कांकर पत्थर। अरे। एन के वा बांदरी कियो भाई कांट हचण नी योला। हाँ, कोनी योला। बा बापड़ी हमजी को। बू बुढ़ने काई हो के प्रजापत। ओहो। बो जावे सुबह सुबह फून गान लाउन वास्ते। हाँ, न्याव पकाउने। बो न्याव पकाउन लाउने। गियो है। बो गियो न के बिन टाबर री आवाज आई बू उकड़ी रे मायने। आई से। बा दासी काई होच्यो के भाई माई मरजी मुंडो तो बुरा कोनी, थोड़ो की उगड़ राखा। राखा पण राणे राखा पे कट जावा के। अरे। तो मुंडो उगड़ो बू, बो फिलाई फिलाई रोयो न के बो बेगो बेगो ले ले नयो लड़का ने घरे। छाती रे चेप न के अपर तो भगवान। तूठा है के, हैं के आपणे भगवान आंवल नाला हमेत के, इतो खूबसूरत, इतो फूटरो लड़को। बो बू ले जा, सीधो ही बिने ले जान दे। कुमारी ने ले जान दे दियो के आपां ने भगवान तूठो। एन ओ थारे लड़को। तो कियो, हमें लड़को तो आपां ने मिलगो। एन दूध पछे कठूं लावां? के लड़को मिलियो जो भगवान दूध ही देई। हैं के लड़को मिलियो नी, तो भगवान दूध ही। कियो के तो थे बोबो देवो दकण के। दियो न के बू बाण हासण दूध आवणो हरू है। बिने दूध आयो, वो तो चढ़ चढ़ चूंगे न बा तो आपरे रमावे, खेलावे न हेंग गांव में हाको फोड़ के भाई कुमार बाबा रे लड़को है। हैं के प्रजापत रे लड़को है गो। होई कोनी तो हेंग राजी है बू। नाराज कुण हुवे? हगळा राजी हिया, बो तो आपरे तिल बत्तो जव बदे, जव बत्तो तिल बदे, मोटियार रेवण लाग। तो इतो होरो राखे बू बिने, अन्ना आपी हथाली छल्ला ज्यूं। तो बो मोटो होयो बू, बो देखियो राजा रो कंवर। बो अलबतो देखियो, इनी तो हाथा पगा बिने दिया। दिया बळे। राजा रो रजवाड़ा रो कम कोनी वे लड़को। तो बू बे पिणिया रे पाणी जावे नी। जिनी बो तो तीर फेंके फोड़े मटकी, तीर फेंके ने फोड़े मटकियां फोड़े। तो बे बू गांव री हगळी आन राजा साहब फरियाद करी। ओळबा देवे। तो राजा केने गिंदरत करे? तो बिण माँ बापा कन जाता। माँ बापा ने जान कियो, भाई एड़ो केड़ो थारो कंवर? हाँ। मारे बेतोड़ी मटकियां फोड़े के? फोड़े है। हैं के एड़ो केड़ो कंवर जो बेतोड़ी मटकियां फोड़े, अरे। अन के बो काई कियो कुमार बाबो, के चिंता करो मती, मारे नीड़ निरोळ हुयो घणा बराऊं। थाने मैं नित रोज मटकियां दे। फ्री। नित रोज दे देऊं के। तो बू बे रोजीना मटकियां देवे। तो ही बो लड़को तो आपरे फोड़तो रे कोई। तो एक दिन बू री आई जको हगळी जित्ती कित्ती लुगायां राजा रजवाड़ा में जाती। उठे जान कियो राजा साहब के हाँ के कुमार बाबा रे एड़ो काई लड़को है के? हाँ। जको मारे हेवे जेड़ी मटकियां फोड़ देवे। तो बू राजा साहब काई कियो बिने के भाई घणा बर हुयो, थाने मटकियां पाछी दे देवे। इने नी आई नी तो इण माँ बापा ने केऊं भाई कीं काम भोळाई दो न कठी पो घलाई दो। ओ बैठो रे यहाँ पर पो घालोड़ो। हाँ। तो बू बिण प्रजापत ने उठे बुलायो, हाँ। राजा साहब। हाँ। बुलान काई कियो? हुण भाई, के काई को? के प्रजापत, थू यूं कर, थारा लड़का ने कठी पो घलाई दे। कांकड़ में। कांकड़ में। जो उठ पाणी पावो कर बैठ रही। अठे नित रोज ओळबा लावे। के बू तो आपरे कियो वा पिताजी मारे भली पो घलाई दो। बो मोटियार वेगो न पो घलाई। ओ फूटरो लड़को बू। तो बाप ने काई कियो, हुणो पिताजी। के काई? के एक तो घड़ोटियो, एने छेद राखो 78। हैं के छेद 78 राखो। एन बू बे तो आपरे छेद 78 राख। एन बो कोरो करवो। कोरो करवो। बो लेन जातो। बो लेन गियो बू उठ कांकड़ रे मायने आवे जका नी पाणी पावे, आवे जका नी पाणी पावे। तो आगे बू गैस है तो हा कोनी। कोनी है। पुराने टेम रे मायने। हाँ। तो बे लड़कियां है नी, 78 लड़कियां जको हांडा करन जाती उठ गोचा लेवने बळीता। छाणा ने बळीता ने। बे लड़कियां बू छाणो बळीतो चुगे। चुगे। तो बू बे 78 छोरी जावे छाणा लेवने। हांडा करन जावती। तो बू बे मोटी एड़ी मोटियार छोरियां। 20-20 बरी। 21 बरो बो लड़को। हमें बे छाणा चुगती चुगती बू तिर लागी तो बाई लागी। बैसाख रो महीनो। एने बे तिरा मरे तो बेईज। तो कियो ये नेड़ो नेड़ो पाणी दिसे कोई। तो कियो अठे प्रजापत रो लड़को है। ई झूपड़ी रे मायने प्याऊ घालोड़ी। ओ आपां ने पाणी पाई। हैं के ओ पाणी पाई दी। तो बू बे लड़कियां ने देखी, बो लड़को बैठो। तो के भाई मने पाणी पाई दे, मैं तिरा मरती रो, हाँ नी रे। के जद पाणी पाऊं थाने के ओ काचो करवो पड़ियो। इन हगली जित्ती हो जित्ती फेरा खाओ। ने मैं पाणी आज पाऊं। आधी जणे कियो गेली राधा, इने फेरा क्यों खावां आपां? ओ है प्रजापत रो लड़को। इने करवा रे आपां खावां को। आधी जणे काई कियो के अठे कुण देखण आई के? एन कुण घर जान के? रंडा तिरा मरती मरां हां। पिराण छूट। खाई लो आपां तो फेरा के। एन इनमें काई है फेरा खावणो में के? चुकलिया रे काई? आपां तो चुकलिया रे फेरा खावां। बू बे तो 78 पूरी फेरा खाई। 78 लड़के ही फेरा खाया। एन वो कियो, ओ पाणी पी लो थे। बाने पाणी पा धपान घर मेल दी। घरे आई बू न अंबारा हवा कढ़ावे। मायत हवा कढ़ावे तो एक ने हवा नी उगड़े। टीपणा कढ़ा कढ़ा न काया हैगा तो हवा उगड़े ही नी। तो एक रे घरे बू बूढ़ी दादी, 80 बरी, बीने दो लड़कियां, पोतियां। बे के बात काई है दखणी, आपा बणां गूंगा न बेरा बोळा। आंधा बण जाओ के, यानी बोळा बण जाओ के भाई मने आज हुजे कोन, 2 दिन या हुणजी को। मैं थारे कने हूँ बाया ए। के दादी थू करी काई हुणे नी, ना क्यों देखे नी। तो बेटा थारे कने हुजा, थारे काई लियो के। तो हुजा दादी ए। बा दादी हुती खन्ने, बे लड़कियां बातां करे दोनों। के अपारा माई दुखी हैगा। एने रोजीना हवा कढ़ावे, हवा अपारा उगड़े कोनी। एन बा छोटकड़ी बोली के जीजी, आपा उठे करवा काचो करवो हो नी। आपा वो कुमारो लड़को हो और उठे पाणी पियो। एन वो कियो फेरा खावो तो पाणी पाऊं। है के वो यूं आपा ने कियो न कटे जणा हवा नी उगड़े। आपा तो फेरा खाई लिया के उठे। एन के बू बे हुणे बा मासा कियो रे भला भगवान, जणा रे हवा कठूं उगड़े। ए तो उठे फेरा खान आय। है के उठे फेरा खाई बो आप रे हाथों भरियो। काचो करवो, जण फेरा खाणा रही जो। जण बू कियो बे छोरे बातां करे राणा, आपा एक दो तो ही कोनी। 78 जणी ही के। है के 78 जणी। आपा तो हगळी के फेरा खाया। हमें 78 मायत फिरे ने हेंगा रे हवा उगड़े कोनी। हमें करां तो काई करां ने केवां तो मायत बाप ठोके। तो बू बे में बळे ने बूझे लाणिया माई मन में घुटे केवे किने। दिन उगो न बे बू बेटा उठिया, हगई बातां करे। के माजी, म्हां तो काया हैगा, थे 80 बरा हो, की की तो बताओ। काई विधि वे जणे लड़कियां रो हवा नी उगड़े। कियो बेटा, थाने बात केऊं? के कह दो। के केऊं बात जणा तो वो प्रजापत रो लड़को है नी, उठे बैठो कांकड़ में के। पेऊ मांडड़ो। 78 लड़कियां अपारी अपारी कोनी ही के। ए अपार छाणा चुगने गिवी, ए तीरा मरती फेरा खाई। हैं के पाणी पी लियो उठे न फेरा खाई लिया बिने करवा रे। जको ए हात फेरा खान आई है। बिने पनावणा। हैं के कुमारा बेटा ने। तो बू बे 78 जणा हवा लेन जाता। उठे प्रजापत रे घरे ले जावे न कियो के भाई थारे लड़का रा ए हवा। बे कियो रे भला भगवान, 78 भले राणियां। मारे लड़का रे 78 राणियां। के भाई हाँ 78 राणियां। ए थारा बेटा ने पनावां म्हां तो हगळई। तो वे राजी या दोई जणा अन्ना पीज। ओ हो हो, मारो तो घर भरी जाई। चांस दे जठे भगवान चुगो ही दे। एने छो आवती अपारे तो करम है जणा। आपा तो बेटा वास्ते तरसता। एने भगवान रे कृपा हूँ 78 बहु आई। एने हेंग बातां भली है। तो बो राजी वे बू कुमार बाबू तो बोई। तो बाजे माथे पग उठे ही है। तो लाडा कोडा हूँ बढ़िया बू हंचियोड़ो घणो ही हो। पन्ना न 78 लिए बो तो बेटा री बहुवां। बीनणिया लेन आय। तो बिने गांव में बू हलबलो फूटोड़ो चारूं मेर। तो हगळा केवे के भाई इता दिन केवता राजा साहब रे लड़को है इन, बांदरी रे जलम इन, एन बांदरी रे बेटो है इन। आ काई बात हुई न? राजा साहब एक दिन गया उठे शिकार खेलने न पाछा आया न के भाई मारी लुगाई रे दुखण लागो न। आ काई बात? वो लड़को हुण। एन हगळा आवे जो कोई के भाई थारे जेड़ा जेड़ा राजन है के, हगे उणियारा के, है के मुंडो तोड़न चेप्यो थारो। थारा पिताजी रो तो उणियारो आवे कोनी कुमार बाबा रो तो, हैं? के राजा रो उणियारो। बिन मन में बू छोरा रे भगवान कोई दिया वाण। बिन जचगी मन में। के जणा आपा राजा रे ज हां। हैं के राजा रे ज। आपा नी है नी तो अठे गांव निवता के। नगरी निवत, ए सभा ने जिमने बुलावां के। वो लड़को हमजणो बू। वो आप रे बिन मन में आई, बैठ बैठा जान पिताजी ने कियो कुमार बाबा ने, के कुमार बाबा, कियो हाँ, के सोई गुना माफ है, हाँ थे मारा पिताजी हो, भाई थे मने मोटो करियो, माँ मारी मोटी करी, तो भाई थे मारा पिताजी माताजी हो, पण हाच हाच मने बात बता। थाने जलमियोड़ो हूँ के थे मने कठूं लाया? के बेटा आ काई थने टेंशन पड़ी? तन बात है जेड़ी मने बताय। के नी नी, मारे हीरका हायने बैठा जको ई केवे के तू राजा रे उणियारो आवे। अन बांदरी रे केता टाबर है, टाबर है। अन बात काई है? थे मने बात बताय दो, मैं री करूँ कोनी। अन सेवा थारी घणी करूँ। अन थाने धन माल मैं घणो ही देऊँ, मायता जी हूँ राखूँ, पण एक बात मने बताय। तो भाई बू प्रजापत बोलियो के बेटा तन कह दूँ, मने तो तू उकड़ी में लादो। के है के तू मने उकड़ी में। है न बिन छोरा रे मन में खूब, जण मैं बांदरी लड़को ही हूँ, मैं राजा रो हूँ के। जण ए राणिया एड़ो करियो धंधो, जण लान उकड़ी रे माई बूरियो। हमें बो आपरे लड़को हमजणो जको पूरा गांव नेवतियो। गांव नेवत ने कियो भाई कोई धुओं नी काढोला शहर में, जित्ता कित्ता हो जको मारे अठे जीमने आवोला। हैं के जित्ता कित्ता राणियां, लुगायां, मिनख कोई हो नी जको मारे घर जीमने आवोला। तो बो हम्बियोड़ो घर हो। वो तो आपरे जीमा जीमान मेले ने एक टको देवे, जीमान मेले ने एक मोर। तो मोर रे भूखो कुण नी आवे? हेंग आवे। बू सबा ने जीमा जुटान रिया न हातू राणियां नी भूली। कियो हातू राणी आयगी, नख चक्रो गेणो पेर जीमने वास्ते, न राजा कियो भाई पर हात मोर आई। होळे हिणगार करन बे हातू आई। तो कियो हातू आयगी न भले राजा साहब आपरे भले लुगाई है। के भाई वो तो जिनावर है, वो फल फ्रूट खावण आलो है। बा तो है बांदरी। के मैं फल फ्रूट मंगाई, पण थारी राणी ने अठे लावो के। हैं के फल फ्रूट मंगाऊं, पण थे अठे। तो कियो जाओ भाई हाजरिया लियो बीने। के बू बे जावे न बिने मन छानो रेवे, टाबर रो मन ढोले जाणू के मारी माँ आवे। वो छोरो के जाणू मारी माँ आवे, मारो मन करे इने खोळा में लुट लूं। उण छोरा रो मन दौड़े तो बोई, बो खातो खातो आपरे जान काई कियो लुगायां ने, के देख बा हातू ए राणी आवे नी, आरे पगां मती लागजे। के बा आवे जिकी मारी माँ है। के बे लुगायां कियो रे भला भगवान, के यूं काई करो, ओ तो जिनावर है। के थे देख्या जाओ, आ मारी माँ है के। हैं के मारी माँ है। अन बू बे तो अठोत्तर ही नी, जकी आवरी हगली पगां लागे। राजा साहब देखे कुर्सी माथे बैठा। राजा के आ बात काई है, मारे हातू ही रिम झिम करती राणी आई के खूबसूरत फूटरी। एक ही नी नीची लुळी, इन्ने कंवर री लुगायां जको हगली आया नीची। बांदरी रे पगां लागे सब जित्ती कित्ती। तो काई कियो वो लड़को बोलियो बू के हुणो, थे हो मारा पिताजी, मैं हूँ थारो लड़को। तो बे राजा साहब होचे के भाई मन ढोले राजा साहब जाणू मैं लड़का ने खोळा में ले लूं, मैं इनो लाड कर लूं। बे अठोत्तर बू पोता है न बू बाने हगला पोता ने कियो, लुगायां ने के ले जान बांदरी खोळा में देवो। बे हगली ही जको लाला डोडा खोळा रे माई हाणे, वो लड़को केवे के हेंग बांदरी खोळा रे माई हगली हाणो डोडा। बे आ अठोत्तर पोता बू हाणे, बे हेंग लोग देखे ना, लोग देखे अड़तड़े मावी कोनी। है ना, हातू राणियां बळे न बूझे। ओहो, पतो लागो, आपा लड़का ने बिने उकड़ी में भरायो नी। अपरो मरतू आय। ओ इस लड़को है के? बांदरी तो पगां लगाई इती लुगायां ने। अन बड़ा अठोत्तर पोता लान बांदरी ने दिया है। बे धूजे बू थर थर करती। राजा साहब देखे। तो राजा साहब ने कियो राजन के हाँ, के हम थाई बैठा हो। आ प्रजापति री लुगाई, आ मारी माई बैठी है, आ बांदरी है। तो कियो के सूरज भगवान हमें हाथ जोड़न ऊभ जाओ के दोनों ही, मारी माँ थे हो के आ बांदरी है। दोनों ही बू बा कुमारी कियो मारो लड़को है। बांदरी बापड़ी बोली कोनी, बा काई केवे। तो कियो थे दोनों ही ऊभ जाओ। दोनों ही ऊभी न बू 32 धार छूट सीधी बिने लड़का रे मुंडा रे माई आई। बोबा री बांदरी रे। बिने कुमारी रे तो बोबा में छूटे ही कोनी, तो बिने होई कोनी तो कठू छूटे। 32 धार छूटी न बो लड़को कियो, हमें धाप न आज मैं बोबो मारी माँ रो। राजा साहब चौंकगा बैठा बैठा, ओ हो हो, मन में चौंकना आया। अरे भला भगवान, ओ मारो लड़को ही छे। तो कियो भाई कुमार बाबा, तने 100 ही गुना माफ है, तने आधो रास देऊं, हेवे जड़ी बात बता। तो हेवे जड़ी बात बताऊं ने राजा साहब, वो लड़को मारो कोनी। के है के ओ मारो है को। ओ लड़को मने ठा कोनी किनो ही है, मने तो मारो उकड़ी में लादो के। अन के बू राजा साहब तलवार हाथ राखते जा। नागी तलवार काढ़ परजा रे आगे न पूछ्यो के हातू ही बताओ के ओ लड़को मारो है, बांदरी धारा छूटी मुंडा में। हाच बोल। तो कियो राजा सौ ई गुना माफ है। एन मां गलती कर। मां कियो भाई मारो मान बधे कोनी। एन हगलो बांदरी रो मान बधे। इने लड़का ने मैं बुरायो उठे कुकड़ी रे माई। तो बू राजा साहब ले न आधो तो रास दियो बीने कुमार बाबा ने। एने पूरा गांव गेर भेळो कर, धड़न धड़न करता बाजा बजा, ए तिलक काढ़, एन लड़का ने घरे मेल में। पछे कई उठे मेलां में। तो बू बीने राजा ने, बीने लड़का ने मेल में ले जावे। मेल में ले जा बू इत्ती प्रजा हाथे। जण बांदरी बोली काई कियो के बांदरी बैसाख नाई, एक बेटो 78 पोता। एक बेटो 78 पोता पाई के। मारे तो 78 पोता हिया के, राम जी री कृपा मैं नाई हाचा मनूं जणा। तो बे राणियां हातू ही देखे। तो बू राजा साहब ने री आई जो हाथां ने तो थोथी भींतां में छूणी, एने बांदरी हूँ घरवास राखियो, एने 78 पोता ने डोडा रमाया खेलाया, एने बे 78 बहुआं ई रिवी, एने बू मौज करिया, अन खाया पिया ठाट करिया, तो इत्तो फल मिले, जठा पछे आ बात हाल्योड़ी। तो बैसाख नावां ने आपां एक महीनो, तो आ बात हुणनी जरूर है, रोजीना बात हुणनी चाहिए। तो बांदरी बैसाख नावे, एक बेटो 78 पोता पावे। जको आपां कीं मांगां नी मन में, जको पीपल देव आपां ने देवे तूठे। तो बू आ है मारी बात, अठे पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ो लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल में तो आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।